संगवारी हो, नमस्कार। मैं हितेंद्र वर्मा ये विषय ला लेके आया हूँ कि हमन ला शर्म के मारे डूब मरना चाहिए। जब अपन हक बर आदमी नंगा हो सकत हे, जब अपन हक बर आदमी जेल जा सकत हे, जब अपन हक बर आदमी रोड में उतर सकत हे, लेकिन हम कलाकार, जिन मान मर्यादा और प्रतिष्ठावान, जाबे कोनो मंच में, तो मंच के रहत ले हरय, ओकर बाद फिर तैं जस के तस हस। जिन तैं ओहदा दिखात होबे, वो ओहदा ह केवल मंच बस के हरय भाई, अउ बाकी के लिए नो हे। एकर सेती हमन ला स्टार भी कहे गे हे। स्टार केवल कुछ दिन तक चमकथे, ओकर बाद कोई पूछइया नहीं होय। संतोष आनंद नाम सुने हो सब झन, बीच में ओकर वीडियो भी वायरल हो रहिस हे, अउ बहुत झन बेचारा के स्थिति ला देख के ओला सहयोग करबो भी कहिन। बड़े-बड़े नाम, कोनो 5 लाख रुपए देवत हे, कोनो लाख रुपए देत हे, जबकि अपन जमाना के सबसे बेहतरीन राइटर के नाम से जाने जात रहिस संतोष आनंद, तेकर स्थिति आज बदतर हे। तो हमन कोन खेत के मूली अन, जिन चार जगह कार्यक्रम करके, 10 जगह रिकॉर्डिंग स्टूडियो में जाके, 100 जगह नौकरी करके, वो भी प्राइवेट, का पूंजी बना लेबो हमन? अउ 1956 से हमर विश्वविद्यालय जारी हे, ओकर बावजूद भी हमर सरकार जतेक झन भी आइस, 2000 के बाद से हमर छत्तीसगढ़ स्थापना होइस, छत्तीसगढ़ राज्य बनिस, तो 2000 से लेकर के 2023 तक, 23 साल हो गए, जतेक भी सरकार आइस, 15 साल तो बीजेपी, फिर अभी 5 साल होवइया है कांग्रेस, और 3 साल ले कांग्रेस के ही नेता रहिन हे। खैर, 3 साल ले जेन नहीं हो पाइस, तेन में हम नहीं जान, काबर कि वो समय हमर छत्तीसगढ़ ह नानकन रहिस हे, लेकिन 23 बरस के हो गए हमर छत्तीसगढ़, ओकर बावजूद भी एकर आँख नहीं खुले हे। काबर कि जहाँ भी कार्यक्रम होथे, कलाकार लाओ, कलाकार लाओ, तो कलाकार ला कुछ अउ देबे कि बस आघू पीछू नचावत रहिबे? तो मोर अतके विनती है कि पूरा कलाकार जतेक झन हव, सरकार के विरोध में आओ, आगे से आगे आकर के हमर सहयोग करव। बस अतने सहयोग के अपेक्षा है संगवारी हो। आगे कुछ नहीं लिखा है। घर परिवार के लिए ये तोर 10,000, 5,000 के जो नौकरी करत हो या शो करके कमात हो, ओकर से घर परिवार नहीं चलने वाला। 120 रुपया, 160 रुपया किलो टमाटर खरीदे का औकात भी तो होना चाहिए कि 1 रुपया चाउर बस में खुश हो जाओ। चल, ठीक है भाई।